देश पंहिंजे मां धारिया ते ढकिजी वञो, पंहिंजी मिट्टी जी खुशबू लसिजी वञो ऐं फ़लस्तीन जियां फुरिजी वञो। शले नहीं खां अॻे काश विढ़ंदे मरूं। पंहिंजे ॾाॾा ने कबरनि मथां हथ खणो, पंहिंजे वॾड़नि जे हॾड़नि मथां हथ खणो ऐं लतीफ़ जे सॾड़नि मथां हथ खणो। कीअं तारीख़ जे मुंहुं ते दांगी मलियूं, शले नहीं खां अॻे काश विढ़ंदे मरूं। पंहिंजे कींझर पंहिंजे काछे कराची मथां हथ खणो, पंहिंजे कींझर कराची मथां हथ खणो, पंहिंजी नूरी तमाची मथां हथ खणो ऐं हिननि वॾेरनि जियां सिंध विकिणी छॾियूं। शले नहीं खां अॻे काश विढ़ंदे मरूं। अवामी तहरीक ज़िले सुजावल जा भाइरो ऐं भेनरो ऐं दड़े शहर जा वासियो, जिए सिंध, जिए लतीफ़, जिए फिक्रे पली जो, जिए तव्हां ऐं असांजो हक़ जिदोजहद। पानी जे मामले ते, सिंधु दरिया जे मामले ते मुंहिंजा भाउ ॻाल्हियूं करे विया आहिनि, छो त पाणी असांजे जियापी जो वाहिद ज़रियो आहे। सिंधु दरिया आहे त सिंध आहे, सिंधु दरिया न रहंदो पंहिंजी सिंध बि न रहंदी। तारीख़ गवाह आहे 1843 खां वठी सिंध जे पाणी ते मुसलसिल धाड़ा लॻंदा रहिया आहिनि। 1947 खां जॾहिं ही मुल्क आज़ाद थियो, सिंध उहो वाहिद पहिरियों सूबो हो जे असेंबली में करारदाद मंज़ूर कराई ऐं सिंध ई उहो सूबो हो जे पाकिस्तान जे ठहराव में सभ खां अॻियां हो। पर तारीख़ गवाह आहे सिंधियुनि खे संदन महिमान नवाज़ी हमेशह गिची में पई आहे। पाकिस्तान ठहियो, पाकिस्तान जे लाइ इमारतूं न हुयूं, उनखे आला जेके इदारा आहिनि उन्हनि जे लाइ इमारतूं न हुयूं। कराची में असां पंहिंजूं उन्हनि खे इमारतूं ॾिनियूं। हिंदुस्तान मां लोध आई, उन लोध खे असां हुनजी आजियां कई, उनखे पंहिंजूं ज़मीनूं ॾिनियूं, पंहिंजा घर ॾिना। पोइ असांजी कीअं तारीख़वार मुसलसिल नस्ल कुशी कई वई, उनजी तारीख़ कारनि पन्ननि सां भरी पई आहे। ही पीपल्स पार्टी गुज़िरियल 17 सालनि खां तव्हां ऐं असांजे वोट ते पलज करे हिते अरबा वज़ीर ऐं ॿिया जेके बि आहिनि हिते दड़े शहर सुजावल वठो कहिड़ी हालत कयूं आहे, कहिड़ो फूरूं ऐं लुटूं आहे। सुजावल ज़िलो आहे असांजो, सुजावल जी मेन बाज़ार खां मटंदे शर्म थो अचे, शर्म थो अचे। सुजावल ज़िले जी मेन बाज़ार जी हालत ॾाढो सुठी आहे। इहा त थी हिकिड़ी ॻाल्हि त असांजे वोटनि ते पलजंदड़ पीपल्स पार्टी कीअं असांजी तालीम, असांजी सिहत ऐं असांजे रोज़गार, असांजे ज़मीनुनि जी नीलामी कई। आपने हमारी तालीम की, नस्ल कुशी की तालीम का कत्लेआम किया। हम सिंधी अमन पसंद है, हम मेहमान नवाज हैं, अमन पसंद है, लेकिन हम अमन चाहते हैं मगर जुल्म के खिलाफ जंग लाज़मी है। तो फिर जंग ही सही, वो जंग हम अपने नस्लों की बका के लिए लड़ रहे हैं। ये मेरा वाज़ेह पैगाम पीपल्स पार्टी को है कि आपने सिंध के वोटों पे आला इमानों में आप पहुंचे, लेकिन आपने दिया क्या सिंधी आवाम को, सिवाय उसकी तालीम का कत्लेआम किया, उनके रोजगारों पे डाका डाला, उनकी सेहत का कत्लेआम किया, उनकी जमीनों की नीलामी की। अब बचा कुछ पानी है, अब हाण हिकिड़ो सिंधु दरिया बचा है। 5 सिंधियुनि वटि इहो तव्हां सभु ॿुधी छॾियो, असांजी ज़मीनूं हज़ारे कॉर्पोरेट फार्मिंग जे नाले में नीलाम कयूं वयूं पयूं ऐं कयूं वयूं आहिनि। हिकिड़ो इहो वाहिद सॼो सिंधु आहे। इन सिंधु ते बि हिननि नाअहल गलीज़ यज़ीद वक़्त जा यज़ीद आहिनि जेके असांजो पाणी बंदि करण लाइ असांजे सिंधु दरिया ते पहिरीं 86 नाल हुआ, पर हाणे ॻाल्हियूं निकिरनि पयूं त उन्हनि 86 नालनि वरी ॿिया बच्चा ॼणा आहिनि, उन्हनि 3 नालनि जे लाइ वरी बजट इन्हनि मुख़्तस कई आहे। माना टोटल 9 केनाल सिंधु दरिया मां
हुजनि अॼु ते दड़ी में थी रहियो जंगामन जेकॾहिं तव्हां तंग कंदा सिंधी क़ौम खे त पोइ हिन तरीक़े सां तव्हां सां जंग विढ़ंदी ऐं असां पंहिंजे जियापे ते को बि ॻाल्हि थियण न ॾींदासीं ऐं हेसि ताईं जेको बि तव्हां धाड़ो लॻायो आहे असांजे पाणी ते हुनजो ई सिंधी क़ौम तव्हां खां हिसाब वठंदी फुड़े जो हिसाब वठंदी ऐं जेको बि सिंध जो बाग औरत मर्द धीअ पुट जेको सिंधू दरिया जो हिकिड़ो कतरो बि पीए थो सिंध जो हिकिड़ो दाणो बि खाए थो पंहिंजे हिन जीजल माउ जे लाइ पंहिंजे सिंधू दरिया पंहिंजे पालनहार जे लाइ जंग विढ़ंदो ऐं साह जी आख़िरी घड़ियुनि ताईं जंग विढ़ंदो ऐं तव्हां यज़ीदनि खे तव्हांजे मंत अंजाम ताईं पहुचाईंदो वतन खे तूं विराई थो वतन खे तूं विराई थो वतन ॾींदो जॾहिं वरंदी तॾहिं तारीख़ दांगीअ जी अवां जे मुंहं ते फिरंदी वतन सिज जो वतन आहे फटियो जेकर फटे सघिजे वतन कोई कफन कोन्हे चुकी जी सां कटे सघिजे वतन आहे वहकरे वांगुरु सिंधु